سر نے یہ چیز تو ڈسکس کر لیا. پھر بھی میرا پارٹیسپینٹ سے سوال ہے کہ وچ ٹائپ آف ریٹن اسیسمنٹس ڈڈ دے فیس ڈیورنگ MBBS اور BDS پروگرام اینڈ ہاؤ واز دیئر ایکسپیرینس. یعنی کہ جب آپ لوگ اسٹوڈنٹ تھے MBBS کے یا BDS کے, آپ نے کون سی ریٹن اسیسمنٹس کی ہیں اور کیسے ایکسپیرینس تھا؟ کوئی بتا سکتے؟ جی سر توقیر. دیکھیے ہمارے اس وقت تو ہے نا زیادہ تر یہ لانگ ایسے کوشچنز ہوتے تھے اور تھوڑا سا موڈیفائڈ اس میں ٹائپس کر کے مطلب 2-3 پارٹس بنا دیتے تھے. لیکن اوورآل جیسے سب نے کہا کہ ڈسکس دا میجرمنٹ آف ڈائبٹیز, اس قسم کے لانگ جس میں آپ جو مرضی چاہے لکھنا چاہیں. اب ایگزامینر کے دل میں کیا ہے اور آپ کیا لکھ رہے ہیں, اگر وہ میچ کر گیا تو آپ پاس ہو گئے. اگر اس کو لگا کہ آپ نے وہ نہیں لکھا جو وہ چاہتا تھا تو پھر مسئلہ بن جاتا. اور لینتھ کا بھی کوئی نہیں تھا کہ کتنا لکھنا ہے. جی میم سوچیے. ہاں جی, ہمارا تو یہ ہوتا تھا کہ کوئی لانگ کویسچنس ہوتے تھے اور اس میں ہم نے ڈیفائن ڈسکرائب ان چیزوں کو, تو اس وقت ہمیں اتنا اندازہ نہیں تھا کہ یہ کیا ہے, لیکن ہمیں یہ پتہ تھا کہ ہاں if there are names of different types, so we have to write the names and we have to elaborate those names کہ اس کے اندر کیا ہے, کیسے کرنا ہے. ڈائیگرامس جو ہے اس پہ بہت ڈفرینسز ہوتا تھا. اس کو لیبلنگ کرنا جو ہے وہ ہمارے لیے بہت امپورٹنٹ ہوتا تھا, فری ہینڈ ڈائیگرامس بنانا. اور اس میں کافی مشکل ہو جاتی تھی ایٹ ٹائمس کہ آپ کو سارے ٹائپس نام آتے ہیں, ایک بیچ میں سے اس کی ڈیٹیل آپ سے بھول جاتی ہے. تو وہ ساری چیزیں جو ہوتی ہیں اکثر ہر ایگزام میں ہوتی ہیں, تو یہ ساری ایسی چیزیں تھیں جن کے ساتھ ہم نے کوپ کیا, ہم نے انڈرسٹینڈ کیا, اور کافی مشکل ایگزام سے ہم گزرے. اور میٹا میں ہم نے بڑے ٹف ایگزامس دیے, تو الحمدللہ. جی ڈاکٹر شہزاد. اور پرسپیکٹیو یا اینگل اس میں شیئر کرنا چاہ رہا ہوں, کیونکہ ہمارا ایسے ایکسپیرینس ہے. لانگ ایسے کوشچن ہوتے تھے 7 ہوتے تھے, 5 کا آپ کرنا پڑتا تھا. تو ایک تو یہ تھا کہ جن لوگوں کی رائٹنگ اسکل بہت اچھی ہوتی تھی اوبیسلی ان کے مارکس اچھے ہوتے ہیں. انگلش جو بہت اچھی ہے ٹھیک ہے, کسی کی خوشخطی اگر اچھی ہے تو وہ بھی ایج کر جاتے تھے. جو ایک امپورٹنٹ پوائنٹ تھا وہ جی ایک امپورٹنٹ جو پوائنٹ ہے نا, جو وہ یہ تھا کہ بکس صرف رجحان نہیں بلکہ جو ٹیچر کے نوٹس ہوتے تھے اس کو فوکس کیا جاتا تھا. کیونکہ لانگ ایسے کویشچنز میں آپ کے پاس اتنی براڈ فیلڈ ہوتی ہے کہ اگر آپ بکس کی طرف جائیں گے تو ہو سکتا ہے کہ ٹیچر کے خود بھی ذہن بناؤ کہ بھائی اس نے کہا, تو وہاں پہ آپ کو نیگیٹیوٹی مطلب آپ کو کریڈٹ دینے کی بجائے ہو سکتا ہے کہ ٹیچر کہے کہ بھائی یہ مطلب اس نے کہا سمجھ نہیں. تو وہ اسٹوڈنٹس بڑے ٹیلیسکوپک ہو جاتے تھے نوٹس کی طرف رجحان. ہمیں ابھی بھی یاد ہے جی فلانے کے نوٹس پڑھنے اور یہ فوٹو کاپی کرنے. اس وقت تو انڈسٹری میں بکس کا بھی بڑا ایشو تھا, لائبریری میں بکس ہی نہیں ہوتی تھی. تو یہ بھی ایک لانگ ایسے کویشچن کا ایشو تھا. یہ 2-3 جو میں نے بھی یہ ڈسکس کیے کہ اس کی وجہ سے بہت زیادہ ڈسکریمنیشن ہو جاتی ہے. جی تھینک یو. میم شمشاد آپ کچھ کہنا چاہیں گے؟ ہاں, میں اسے اسٹرکٹ غور کر رہی تھی کہ ہم لوگ جب لانگ ایسے ٹائپ کویشچن اٹیمپٹ کرتے تھے نا, تو ہماری کوشش یہ ہوتی تھی کہ لمبے سے لمبا جواب ہو, زیادہ شیٹیں بھری ہو, تاکہ جو ہے نا سیٹسفیکشن ہو, اپنی بھی سیٹسفیکشن ہو اور ایگزامینر بھی شاید ہم سیٹسفیکشن چاہتے تھے. تو وہ جو جس طرح ناپ کے نہیں ہوتا کہ جو ہے نا آنسر اتنا لمبا کرنا ہے, جی پانچ مٹیریل زیادہ ڈلتا تھا جی ایک آنسر کے. تو اس وقت جو تھا نا ریکال اور میموری ہوتی ہے بڑا کام آیا کرتی تھی. جی بالکل تھینک یو میڈم, تھینک یو. اچھا اور سب بات کا میں ایڈ کروں گا جو یہ جو اسلامیات اور سوشل سائنسز کے پیپرز ہوتے تھے نا, اس کے بارے میں تو مشہور تھا کہ جی پلیٹ تو مارنی اسمارٹ, ہاؤ مچ یو رائٹ the better remarks you will be. تو وہ بھی ایک طرح کے لانگ کویشچن ہی ہوتے ہیں جن کا آنسر کرنا پڑتا ہے. جی ایسی جی ڈاکٹر شفیع. اسی کو میں سیکنڈ کروں گا بات کو. پیتھالوجی میں ایک ہماری اسٹیج ہو رہی تھی, تو وہ لائف سائیکل اسکیلیٹن ریکارڈس کی اور کچھ اور چیزوں کے
मैंने पढ़े नहीं थी, तो एक जगह पे मुझे लगा कि अब अगर मैं कुछ भी ना लिखूँ तो हो सकता है फिर 0 नंबर नहीं दूँ। तो बेहतर यही कि कुछ लिख दी, तो मैंने अपनी तरफ से चीज़ें लिख दी और जब रिजल्ट आया तो मैं पास हो गया था, तो ये भी हो सकता है लास्ट ऐसे ही ऐसे। जी सर, सर ज़िया, चलिए लास्ट ले लेते हैं सर ज़िया। जिसमें मैं ये कह था कि असेसमेंट के टाइम पे भी इसके अंदर ये होता ना सब्जेक्टिव टाइप का होता था कि अक्सर हम किसी टीचर के पास जाते थे तो मतलब वो किसी और से चेक करा रहे होते थे अपनी जूनियर से, और वो भी सब्जेक्टिव किसकी राइटिंग अच्छी थी तो उसको ज़्यादा, मतलब किसकी राइटिंग अच्छी ना हो तो लेकिन अभी एक तो उसके अंदर उसके अपने भी चीज़ें यानी प्रोज एंड कॉन्स हर चीज़ के होते हैं। तो उसके प्रोज शायद ये थे कि अभी भी टीचर उसको पसंद करते हैं कि ये लोग लिख नहीं सकती चीज़ों को, और उसमें जो डीप अंडरस्टैंडिंग आपकी आ जाती है, पूरी स्टोरी आप लिख लेते हैं ना। जो किस्म का है जो इंटीग्रेशन का था कुछ न कुछ के, मतलब फॉर एग्जांपल यही डायबिटीज़ टाइप 1 टाइप 2 का दे दिया, तो उसमें आप स्टार्ट से लिख के तो उसमें प्रिवेंटिव भी आ जाता था, प्रोमोटिव भी और मैनेजमेंट भी, तो एक पूरी कहानी कम से कम आ जाती है। और पासिंग मार्क्स इस लिहाज से कम होते थे, अगर आप देखते थे कि पासिंग परसेंटेज जो थी वो काफ़ी कम थी, मतलब एनुअल में मुश्किल से 40-50% लोग पास होते थे। अभी वो उलट हो गया है, मतलब अभी 1994 हो गया ना उस हिसाब से। तो उसके बाद जो पेपर बनाने वाले के पास भी ऑप्शंस बहुत होते थे, उसकी मर्जी होती थी कि जो भी लिखे ना। अभी MCQs में या इसमें तो ये है कि बस वो आउट हो जाते हैं तो लोगों को पता चल जाता है कि तकरीबन यही क्वेश्चंस होंगे इसके जी आसपास। सर। तो ये एक दोनों की चीज़ें हैं। जी सर, थैंक यू सर, थैंक यू। तो ऑलमोस्ट सबका सेम एक्सपीरियंस है, मेरा भी कुछ ऐसा ही रहा कि जब मेरा फर्स्ट ईयर में एडमिशन हुआ, हमारी एक स्टेज हुई फिजियोलॉजी की, ब्लड का यूनिट था मुझे याद है, और मैं बड़ी अच्छी तैयारी करके गई और मैंने अपनी तरफ से बड़ा अच्छा पेपर अटैम्प्ट किया और मैंने थोड़ा सा शो भी मार दिया अपनी फ्रेंड्स में कि मैं तो टॉप करूँगी। जब रिजल्ट आया तो उसमें मुझे +5 मार्क्स दे के, मतलब +5 ग्रेस मार्क्स दे के पास किया गया था, मतलब मैं पास भी नहीं होगी। और मैंने टीचर से पूछा तो उन्होंने कहा आपकी राइटिंग अच्छी थी इसलिए +5 आपको दे दिए, वरना आपका कंटेंट पूरा नहीं था। तो यही चलता रहा 2-3 स्टेजेस में। फिर शुक्र है कि KMU ने थोड़ा फॉर्मेट चेंज किया, शॉर्ट आंसर क्वेश्चंस ले आए, MCQs ले आए, उसके बाद जाके मेरे ग्रेड में थोड़ी इम्प्रूवमेंट आई। जी सर, आप सर कहना चाह रहे हैं? नहीं सॉरी मैं तो मैं एक चीज़ थोड़ा सा इसमें बाकी कुलीग भी अगर कुछ उस पर लाइट डाल लें कि अभी शॉर्ट क्वेश्चंस भी आ गए, MCQs भी आ गए, लेकिन जो स्टूडेंट्स को हम देखते हैं तो वो उतने अच्छे नहीं होते, उनका नॉलेज भी उतना अच्छा नहीं होता। दो के पढ़ाने का तरीका भी आसान हो गया है, आप मतलब कोर नॉलेज उन तक पहुंचा देते हैं, लेकिन जो पुराने वाले स्टूडेंट्स थे हर साल नए आते हैं तो उनका उतना मज़ा नहीं होता जितना पुरानों का होता है। तो अब ये पता नहीं कि क्या मसला आ रहा है। जी जी सर। तो उस बात मैं जरा क्लैरिफाई कर देता हूँ, क्योंकि ये हमारी यही वो ऑब्जर्वेशन होती है, लेकिन हम इस बात को अंडरस्टैंड नहीं कर पाते अक्सर एट टाइम कि हमारा लेवल भी चेंज हो रहा होता है। प्रीवियसली अगर मैं अपने आप को 10 साल पीछे ले जाऊँ तो मेरी वो स्टैंडर्ड नहीं थी जिसको मैं उन वर्सेस कर रहा था, तो डेफिनेटली मुझे उनकी लेवल अच्छी लगती है। नाउ आई एम असिस्टिंग देम आफ्टर 10 years, जिसमें मेरी भी नॉलेज काफ़ी इम्प्रूव हो गई। तो शायद इस वजह से वो आपकी असेसमेंट जो आप खुद अपनी नॉलेज इम्प्रूव होगी उसी के साथ आपस में करना। अदरवाइज इफ यू लुक एट द आउटकम्स ऑफ द पेशेंट दैट इज इम्प्रूविंग डेली, जो लेवल ऑफ ट्रीटमेंट है वो इम्प्रूव हो रही है, जो क्वालिटी ऑफ टीचिंग है वो इम्प्रूव हो रही है, जो लेवल ऑफ हॉस्पिटल है वो इम्प्रूव हो रही है, तो स्टैंडर्ड इज इम्प्रूविंग। ये मेरा इम्पोर्टेंट है। जी सर, थैंक यू सर, थैंक यू। अब मेरा से डिस्कशन काफ़ी हो गई है, हम टॉपिक की तरफ चलते हैं। बस हमारा ये टॉपिक ऐसा है आपका कमेंट ले ली इसी पर्सपेक्टिव में, क्योंकि वो कुछ कहना चाह रहे हैं। अच्छा मैं मैं बता दी। सेकेंड करूँगा कि मतलब अभी अक्सर लोग यही कहते हैं ना कि आप लोगों ने करिकुलम चेंज कर दीजिए और ये सारा असेसमेंट तो अभी डॉक्टर नालायक निकल रहे हैं, अभी ये वो है ना, तो अभी ये बहुत ज़्यादा कहा जाता है ना सर, इस पे जरा आप अपना पब्लिक सर्विस कमीशन का भी
कमीशन के लोग भी हमारी सिलेक्शन बोर्ड में आते हैं कि वो वही क्वेश्चन बार बार करते हैं, तो मैंने उनसे कहा कि पहले तो मैं आपको ये करेक्शन कर दूँ कि हमारा जो फर्स्ट बैच है वो तो अभी हुआ हुआ है, 4 महीने हो गए हैं, तो आप कैसे असेस करते हैं कि हमने तो अभी 3 मंथ्स ही नहीं हुए ना कि हमारा पहला बैच आउट हुआ है, तो वो तो आप किस उस पर कहते हैं? ये ज़्यादा सब्जेक्ट जो हमेशा अगर नॉस्टैल्जिक फीलिंग होती है ना हम लोगों की, ह्यूमन्स की वैसी होती है ना कि यार पुराने वाले लोग बेहतर हैं या उस हिसाब से बेहतर है ना, हालांकि मुझे नहीं लगता कि वो नए वालों से बेहतर है इस हिसाब से। अभी तो आए नहीं है, अभी तो वो जॉब में पहुंच गए हैं, कुछ महीने हो गए, अभी तो जॉब करेंगे, फिर टीम शिफ्ट करेंगे, फिर आगे जाएंगे ना, फिर आपको जांचा जाएगा, तो अक्सर लोग वैसी नैरेटिव बना लेते हैं। अच्छा, इसी के साथ सर की बात को थोड़ा सा मैं आगे बढ़ा दूँ। मेरे पास इस वक्त लिटरेचर सपोर्टेड कोई एविडेंस तो नहीं है, मैं वो अगर मुझे मिलता है तो वो भी मैं शेयर कर लूँगा, बिकॉज हमारे यहाँ तो अभी रिसर्च हो रही है मेडिकल एजुकेशन में। जो ये इश्यूज इन्होंने आइडेंटिफाई किए, बेसिकली उसमें अभी प्रॉब्लम, हमारे टीचर्स अभी ट्रेन हो रहे हैं। बैक इन 2000 और 2002 हमारे टीचर्स जो थे, जब हम स्टूडेंट्स थे, दे वर नॉट ट्रेन टीचर्स। दूसरी बात ये है कि इस वक्त यूनिवर्सिटी और ज़िया साहब बजाते खुद एग्जामिनेशन पे हमारा फोकस, इस वक्त भी हमारी असेसमेंट्स जो हैं वो जो हमारा डिक्लेयर्ड करिकुलम है उसके साथ अलाइनमेंट, वो कहाँ से होएगा? वो फैकल्टी के थ्रू होएगा। अभी भी हमारे एनसीपी की क्वालिटी बेहतर नहीं हो, तो ये जो आप इश्यूज हाईलाइट करें, बेसिक उसकी कुछ रीजंस ये भी है, जिसको इम्प्रूव होना होगा तो अच्छी कॉम्पिटेंसीज असेस होगी। फॉर एग्जाम्पल ऑस्कीज और ऑस्पीज की बात हो, यूनिवर्सिटी सोचती है कि यार हम इसको सेंट्रलाइज करेंगे ताकि स्टैंडर्डाइजेशन एग्जाम में आए, वगैरह वगैरह वगैरह, तो ये चीज़ें इम्प्रूवमेंट की तरफ अल्टीमेटली जा रही हैं और ये इम्प्रूव होंगी। आप अपनी यही ग्रेजुएट जो आपको मार्केट में जा रहे हैं, ये पार्ट 1 भी कह रहा है, ये रेजिडेंसीज में भी जा रहा है, तो क्वालिटी तो इम्प्रूव हो रही है, लेकिन इस वक्त स्टिल देयर इज अ लॉट ऑफ रूम इन अलाइनिंग द असेसमेंट्स विद द करिकुलम। तो हमारी जो यहाँ पे इश्यूज आते हैं, खास तौर पे क्वेश्चंस बनाने की, अभी ये असेसमेंट मॉड्यूल में आपको ज़्यादा ही कॉन्सेप्ट्स क्लियर हो रहे हैं, तो डेफिनेटली यू फील द चेंज एंड डिफरेंस इन योरसेल्फ एज एन असेसर इन द अपकमिंग एग्जाम्स। तो ये चीज़ें तो होंगी बेहतर अल्टीमेटली, और ये इसीलिए भी आप लोग इस वक्त ट्रेनिंग जी जी ओवर टू यू। मेरा ख्याल में स्ट्रक्चर्ड है। थैंक यू सर, थैंक्स। अच्छा, डेवलपिंग एक बात बस लास्ट कहनी। अच्छा नौशाद, हम तो असेसमेंट की मॉडल्स पढ़ रही हैं जिसमें हमने कहा कि कुछ एमसीक्यू पे हम असेस कर सकते हैं, कुछ ये बाकी क्वेश्चंस हम आखिर क्लियर रख लेते हैं क्योंकि वर्कशॉप में ये हो रहा है, ठीक है? आप अपना क्वेश्चन नोट कर लें और आखिर में ये सारे क्वेश्चन हम एक ही हो। थैंक यू। ठीक है, थैंक यू। चलिए अब स्टार्ट करते हैं। डेवलपिंग स्ट्रक्चर्ड एसे क्वेश्चंस। So learning objectives. At the end of this presentation, the students of DHP should be able to describe the term structured essay question, differentiate between long and structured essay questions, and construct structured essay questions that are aligned with the learning objectives. तो सबसे पहले डेफिनेशन की तरफ आ जाते हैं। तो ऐसा चीज़ जो नाम है ये भी यही हमें बता रहा है कि these are essay questions that are structured. इसमें हमारे पास एक स्ट्रक्चर है, हमें थोड़ी सी गाइडेंस मिल रही है कि इसमें पूछा क्या जा रहा है। तो डेफिनेशन की तरफ जाएं तो अ स्ट्रक्चर्ड ऐसे क्वेश्चन कंसिस्ट ऑफ मल्टीपल स्पेसिफिक प्रॉम्प्ट्स दैट गाइड द लर्नर्स इन फॉर्मुलेटिंग ऑर्गेनाइज्ड एंड टारगेटेड रिस्पॉन्स। इसमें आपको स्पेसिफिक प्रॉम्प्ट्स दी जाती हैं ताकि आप उसी पे फोकस करके अपना आंसर लिखें। इससे आपको क्लैरिटी मिल जाती है, थोड़े ऑर्गेनाइजेशन का पता चल जाता है और आपके पास सब हेडिंग्स आ जाती हैं। अच्छा, ये मिलर्स पिरामिड मैम ने बता दिया है, इसकी तरफ हम नहीं जाएंगे कि कौन से कंपोनेंट को एड्रेस कर रहा है, नोज एंड नोज हाउ टू कर रहा है। अच्छा, टिप्स क्या है? अब आपने एक स्ट्रक्चर्ड ऐसे क्वेश्चन बनाना है तो आप बनाएंगे कैसे? सबसे पहले तो आपने देखना है कि लर्निंग ऑब्जेक्टिव्स क्या हैं, जो भी आपने टॉपिक चूज किया है। फिर आप उसमें से क्वेश्चन चूज करके और उस क्वेश्चन को आपने ब्रेक डाउन करना है, लॉजिकल स्टेप्स सेगमेंट्स में डिवाइड करना है। लैंग्वेज ऐसी यूज़ करनी है जिसमें एम्बिग्विटी ना हो, क्लियर होगी। और एंड में आपने स्कोरिंग ऐड करनी है हर एक सेगमेंट की। जो आपने क्वेश्चन को सेगमेंट्स में डिवाइड किया था, हर एक सेगमेंट को एक स्कोर देना है आपको। इसके एग्जाम्पल की तरफ हम आ जाते हैं।
اب یہ انیمیا کے اوپر ایک کوشچن ہے. اگر یہ ایک ایسے کوشچن ہوتا تو اس میں یہ ہوتا کہ رائٹ اے نوٹ آن انیمیا اور 10 نمبر آپ کو بتا دیا جاتا ہے 10 نمبر کا کوشچن لکھیں آنسر لکھیں. لیکن اب اسٹرکچرڈ ایسے کوشچن ہے تو وہ اس طرح سے آئے گا رائٹ این ایسے آن انیمیا فوکسنگ آن اٹس کلاسیفیکیشن کازز کلینکل مینیفیسٹیشن اینڈ لیب ڈائگنوسس. اب اس میں آپ کو پرامپٹس دے دی کمپوننٹ سیگمنٹس میں ڈیوائڈ کر دیا ہے کہ یہ کمپوننٹ آپ نے کور کرنی ہے. یہ جو اسٹرکچرڈ پرامپٹس ہیں ہمارے پاس کون سی آ گئی ہیں؟ کلاسیفیکیشن جس کو 2 نمبر دیتے ہیں, کازز اس کو بھی 2 نمبر دیتے ہیں, کلینکل مینیفیسٹیشن اس کو 4 نمبر دیتے ہیں اور لیب ڈائگنوسس کو بھی 2 نمبر دیتے ہیں. اس سے اب آپ کو کلیئر ہو گیا ہے کہ آپ نے یہ ہیڈنگس یوز کر کے آپ نے آنسر کرنا ہے. اگر یہ ہیڈنگس میرے پاس نہیں ہوتی, یہ پرامپٹس مجھے نہ اویلیبل ہوتی, مجھے کیا پتا شاید میں مینجمنٹ میں لکھ دیتی اور وہ پوچھا ہی نہیں مجھ سے. ایک اور ایگزامپل کی طرف جاتے ہیں بی ڈی ایس کی طرف سے کہ ڈیفائن اینڈ کلاسیفائی ڈینٹل کیریز along with its etiology and diagnostic methods. اس میں کوئی مجھے بتا سکتا ہے کہ اسٹرکچرڈ پرامپٹس کون سی ہیں؟ ڈیفائن, آئیڈینٹیفائی کر کلاسیفائی, ایٹیالوجی, ڈائگنوسٹک میتھڈس. کلاسیفائی, ایٹیالوجی, جی یہ ہماری اسٹرکچرڈ پرامپٹس ہو گئی ہیں. ڈیفینیشن ہے اس کو. ہاں اس میں میں تھوڑی سی کریکشن چاہوں گا کیونکہ ڈیفائن اور ایکشن ورب تو آپ یوز کر رہی ہیں لیکن یہ ڈیفائن جو ہے نا یہ اس کی ایٹیالوجی اور ڈائگنوسٹک میتھڈس پر اپلائی نہیں ہے. یا پھر کلاسیفائی بھی ایز سچ اس ایٹیالوجی اس کی اپروپریٹ ایکشن وربز اگین آپ کیا جاتے ہیں ڈسکس یا بریفلی ڈسکس کیونکہ یہ ہے تو ایسے ایک کوشچن اس میں تو پھر بھی لینتھی ڈیٹیلز آئیں گی. یہ اٹس ناٹ اے شارٹ کوشچن کیونکہ دس از ڈفرنٹ فرام شارٹ آنسر کوشچن. یہاں پہ آپ کا ایکسپلین, بریفلی ڈسکرائب اور ڈسکس اس طرح سے ایکشن وربز یوز کریں گے. فار ایگزامپل اس کو میں موڈیفائی کروں تو میں یہ بھی کر سکتا ہوں کہ بریفلی ڈسکس the dental caries along with its focusing on its etiology and diagnostic methods. تو یہ زیادہ اسٹرکچر ہو جائے گا اور اس کے مارکس اگر 10 میں سے ہیں تو 2+2+3+4 یا اگر 20 میں سے ہیں تو 4+4+6+ ایسے میں کر سکتا ہوں. ٹھیک ہے. ایشو یہ ہے کہ آپ نا اس کو وہ جو لانگ ایسے کوشچن تھا نا اس کو آپ نے بٹس اینڈ پیسز میں کنورٹ کر دیا. سو اس کا فائدہ کیا ہوتا ہے؟ Now the student would know کہ ڈینٹل کیریز کا باقی سب چھوڑ کے اس کی ایٹیالوجی اور ڈائگنوسٹک میتھڈس پہ فوکس کرنا اور اس کے بارے میں. And the marks distribution would also guide him and tell the scope of this question. تو ایسے ہی وہ اٹیمپٹ کرے گا. In contrast to the long essay. سر سارے میوٹ ہے نا سر مونگا وہ سکو بریک ورکم بیا چې زه ختم کوم که تاسو انوایټ کوم سر خو بریک تاسو د لیکچر نه مخکې آپ کو پتہ ہی نہیں ہوتا تھا کیا پوچھا ہے کیا نہیں پوچھا. یا ایک ایسی سچویشن آتی تھی کہ آپ نے غلط چیز ایڈ کر دی, آپ سے جو چیز پوچھی ہی نہیں ہے آپ نے وہ بتا دی ہے. تو لانگ ایسے کوشچن جو تھے ہمارے پاس اس میں ایسی سچویشن. اب اسٹرکچر سر آپ نے تو میرے انٹروڈکشن کے بعد ہی بریک رکھی ہے. آپ کو پزل کے پیسز اب دے دیے, اب آپ نے بس وہ پیسز جوڑنے ہیں. یہ تھوڑا زیادہ آرگنائزڈ ہو گیا ایز کمپیئر ٹو لانگ ایسے کوشچن. میرا یہ خیال تھا کہ ہم 2 کر لیں پھر بریک کرتے پھر میڈم کرتی پھر آپ کرتے. لانگ ایسے اور اسٹرکچر ایسے کے بارے میں بتا دیں. کیا پوائنٹس آپ کے ذہن میں آتے ہیں؟ ٹھیک ٹھیک. اسکوپ آف دا ٹائم ہو گیا مارکنگ بھی آپ ایکشن ورب یوز ہو رہے ہیں پراپر اسٹرکچر. جی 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 سر. لانگ ایسے میں آپ ہر قسم کے لفظ ڈال سکتے ہیں جبکہ شارٹ ایسے میں آپ کو لفظوں کا چناؤ بھی کرنا ہوگا, بہت ریفائنڈ ڈالنا ہوگا. ڈاکٹر رضا اگر ہم یہ آپ کی وہی ڈینٹل کیریز والا کویشچن لیں تو لانگ میں سمپل اگر آپ لکھ لیں کہ ڈسکس ڈینٹل کیریز اور 10 نمبر دے دیں تو پتہ نہیں چلے گا کہ کیا لکھ رہے ہیں. جبکہ اسٹرکچر وہ پھر آپ وہ کر سکتی پوائنٹ ڈفرینٹ پارٹس میں ڈیوائڈ کر کے تاکہ اسٹوڈنٹ جو ہے اس کو ہر ایک پوائنٹ کو الگ الگ مارکنگ دی ہوتی ہے اور وہ الگ الگ لکھ سکتا ہے. اچھا اس میں میں نے ایک اور چیز دیکھی کہ یہ ابھی بھی بی ڈی ایس کے 2nd ایئر 3rd ایئر 4th ایئر پرانے سسٹم پہ جس میں ان کے شارٹ آنسر کوسچنز ہماری آن لائن جب بھی سی ایچ پیز اور یہ مختلف کورسز ہم کراتے ہیں تو میں نے یہ نوٹ کیا اسائنمنٹس میں یہ بہت زیادہ کنفیوژن ہوتی ہے. ابھی بھی کسی نے شارٹ ایسے کوسچن کا ورڈ یوز کیا
This is not short essay question, this is structured essay question. SEQ. आप इसको शॉर्ट आंसर क्वेश्चन के साथ कंफ्यूज मत कीजिएगा, उसका फॉर्मेट, स्टाइल और कॉन्सेप्ट डिफरेंट. दिस इज स्ट्रक्चर्ड essay, ठीक है. इसका जो कॉन्सेप्ट है वो इसी तरह से. अब आप वो वर्सेस देखिए, ये तो सोल ने बता दिया कि आप लिख लें डिस्कस और उसका एक और जी लॉन्ग ऐसे क्वेश्चन हमारे पास ब्रॉड और ओपन एंडेड क्वेश्चन होते हैं, इसमें आप कुछ भी ऐड कर सकते हैं और आपको नहीं पता होता कि क्या स्कोप क्या है, कितना आप लिखें. जबकि इसमें आपके पास टारगेटेड क्वेश्चन आ गए हैं स्ट्रक्चर्ड. सेकंड ये है कि लॉन्ग ऐसे में हमारे पास गाइडेंस इतनी नहीं होती, लेकिन स्ट्रक्चर्ड ऐसे क्वेश्चन में हमारे पास स्पेसिफिक प्रॉम्प्ट्स आ गए हैं. लॉन्ग ऐसे क्वेश्चन जब स्टूडेंट्स अटेम्प्ट करते हैं, हो सकता है वो कुछ इंपॉर्टेंट पॉइंट्स मिस कर लें, क्योंकि इतनी सारी चीज़ें वो कवर कर रहे होते हैं, उनसे कुछ ना कुछ मिस हो जाएगा. स्ट्रक्चर्ड ऐसे में उनके पास अब हेडिंग्स मौजूद हैं, उनका जो रिस्पॉन्स होता है वो ज़्यादा बैलेंस्ड और कंप्लीट होता है एज़ कम्पेयर टू लॉन्ग ऐसे क्वेश्चन. अब लॉन्ग ऐसे क्वेश्चन जब एक स्टूडेंट अटेम्प्ट कर रहा है तो उसका कॉग्निटिव लोड काफ़ी हाई है. हो सकता है वो उस वक्त डेफिनेशन लिख रहा हो और उसके जहन में भी चल रहा होगा कि मैंने तो क्लासिफिकेशन भी लिखनी है, मैंने ये भी लिखना है, मैंने वो भी लिखना है, उससे उसकी कुछ चीज़ें मिस हो जाती हैं. लेकिन इसमें कॉग्निटिव लोड थोड़ा सा रिड्यूस हो गया है, स्टूडेंट को पता चल गया है कि ये हेडिंग्स हैं, इनको मैंने कवर करना है. लॉन्ग ऐसे में सब्जेक्टिव ग्रेडिंग है. कोई बात है जो सर ने भी अभी एग्जांपल दी कि जो क्वेश्चन बना रहा होता है उसके जहन में कुछ और पॉइंट्स होते हैं, जो अटेम्प्ट कर रहा होता है उसके जहन में और पॉइंट, और जो चेक कर रहा होता है उसके जहन. तो ये सब्जेक्टिव ग्रेडिंग है, इसको हम स्टैंडर्डाइज नहीं कर सकते. स्ट्रक्चर्ड ऐसे क्वेश्चन जो है ये हमारे पास कंपेरेटिवली लॉन्ग ऐसे क्वेश्चन के मुकाबले में ज़्यादा रिलायबल ग्रेडिंग है, क्योंकि आपके पास एंड में बता दिया गया है इस कॉम्पोनेंट के 2 नंबर हैं, इसके 4 नंबर हैं. अच्छा, छोटी सी एक्टिविटी है कि आप एक स्ट्रक्चर्ड ऐसी क्वेश्चन डिज़ाइन करें और आप बेशक व्हाट्सएप में शेयर कर लें या तो चैट में शेयर कर लें. 10 मिनट्स हैं आपके पास. अच्छा डॉक्टर एजा, इसमें मेरा एक छोटा सा क्वेश्चन है या क्वेरी समझिए. जी सर. कि जो स्ट्रक्चर्ड आप ये ऐसे क्वेश्चन हैं, इसमें कंपैरिजन के कॉन्टेक्स्ट में कि इसमें आप की बना सकते हैं फैसिलिटेट करने के लिए असेसर को, और दूसरी बात ये कि क्या पार्शियल नॉलेज जो है वो कंसिडर हो सकती है. अगर हो सकती है तो क्या इसमें बायस आएगा फिर ऑन पार्ट ऑफ द असेसर या नहीं? ठीक है सर, ये लिमिटेशंस का था, ये अगली स्लाइड थी, लेकिन चलिए डिस्कस कर लेते हैं. कि वही सर ने जैसे बात की, अब ऐसे क्वेश्चन की बनाने लग जाए तो वो तो काफ़ी लंबी हो जाती है. तो बेसिकली ऐसे क्वेश्चन उसको बस स्ट्रक्चर कर दिया गया है कि आपने मतलब डायग्नोसिस लिखनी है, आपने इसकी इटियोलॉजी लिखनी है, आपने इसकी मैनेजमेंट लिखनी है, बट है ये ऐसे क्वेश्चन ही, तो की बनाना थोड़ा इसके लिए फिर मुश्किल हो जाता है. सर दूसरा क्वेश्चन आपका क्या था, ग्रेडिंग का? पार्शियल नॉलेज इसमें मतलब आप ग्रेड सर इसमें इसके लिमिटेशन में ये भी है कि इसमें थोड़ी सुपरफिशियल नॉलेज चेक हो रही है, ज़्यादा डीप नॉलेज नहीं चेक हो रही. तो आगे हम लिमिटेशन में इसको डिस्कस करेंगे. अभी सर एक्टिविटी कर लें, अगर एक स्ट्रक्चर्ड ऐसे क्वेश्चन बना. डॉक्टर साहिबा, इसके लिए सिनेरियो का होना जरूरी है, मतलब नहीं ज़रूरी नहीं है. कुछ भी डायरेक्ट आप पूछ सकते हैं. इसमें सिनेरियो नहीं होता जी. इमीडिएट स्पैम और सिनेरियो. मेरा ख्याल है ये एक्टिविटी 5 मिनट्स में हो सकती है. जी सर हो सकती है, तो शॉर्ट